इमन ला अतका मारो अउ अइसे अइसे जगह मारो कि एकर मन के शरीर के अंग अंग अपन जुर्म ला कबूल कर ले। मारो साले मन ला। मोला माफ कर दो। बता, बता सच सच का हे? छोड़ दो, हमला छोड़ दो सर। बता साले। भइगे, रुको, होगे, होगे। बता, सच सच का हे? माफ कर दे सर, कभू अइसन नइ करन सर। चुप बे साले। माफ कर दे सर। सर, हमला छोड़ दो सर, हमसे गलती होगे सर। गलती होगे? गलती होगे? अबे गुनाह करे हो तुमन, गुनाह। अउ एकर सजा तुमन भुगतो, समझे? सर। हाँ। वो संजना मैडम आए हे। लेके आओ ओला ए मेर। साले कमीना हो, डर्राय के बात नइ हे संजना जी। ये दुनों झन अपन जुर्म ला कबूल कर ले हे। अब आपो मन एमन ला पहिचान के एक घाव कंफर्म कर दव। एक घाव आप मन कंफर्म कर दव संजना जी, एमन आपके जिंदगी ला बर्बाद करे हे। मैं एकर मन के जीना हराम कर दूं। लेकिन आप मन बोलव, बोलव संजना जी, डर्राव नहीं। एमन आपके कुछू नहीं कर सकय। आप बोलव, आप मन बोलव संजना जी, का एमन उही मन हरय? बता, एमन उही मन हरय? बोलव संजना जी, का एमन उही मन हरय? कुछ तो बोलव संजना जी। हाँ, हाँ, ये उही मन हरे, जे मन ह मोर संग। मारो साले मन ला। हमला छोड़ दो सर। माफ कर दे सर। आज के बाद ऐसे कभी नहीं करूँ सर। माफ कर दिया सर। बस, बस करो। झन मारो एमन ला। एकर मन के कोनो गलती नो हे। एमन ला छोड़ दो, एमन ला छोड़ दो। मोहन। यस सर। संभाल एला। ओके सर। झन रो संजना जी। देखव संजना, ये दरिंदा मन तोला अपन हवस के शिकार बनाइस, अपन गंदा इरादा मन ला लेके एमन तोर इज्जत लूटिस, तोर रेप करे हे। तेहा ओमन ला पहिचान घलो डरे हस, अउ तो अउ एमन अपन जुर्म ला घलो कबूल कर डरे हे। मानेव, अभी एक झन फरार हे, उहू ला जल्दी हमर पुलिस पकड़ लिही। ओकर बाद आप मन काबर कहत हव कि ओकर मन के काहीं गलती नइ हे? हाँ सर, एखर मन के कोनो गलती नो हे। त फिर गलती काकर हे? मोर। का? आपके? का मतलब? वो मोर कॉलेज के पहली दिन रहिस हे, अउ मैं बहुत खुश रहेंव। फेर मोला नहीं मालूम रहिस हे, वो दिन मोरे नजर मोर खुशी ला लग जाही। का आप बता सकथव फर्स्ट ए सेक्शन कहाँ हे? Section A. Sanjana, Sanjana Srivastava. जी? मोला पहचानेस का? मैं विजया, मैं तोर संग स्कूल मा रहेंव, तैं सेक्शन ए मा अउ मैं सेक्शन बी मा। ओ यस, विजया, विजया राउत, राइट? राइट डियर, अब तहूँ घलो ये कॉलेज मा। वाव, सो नाइस यार। कॉलेज में टूरी घुमात हस बे, चल। का देखत हस? चल, चल भाग यहाँ से, चल। ए 2 हफ्ता म तोर जतका लॉस होए हे, तेला मैं कवर करवा दूहूँ। रियली? या, really. Thank you, thank you so much. It's okay. अरे जोया, काबर रुक गेस? ओ देखत हस, वो टूरा मन ला? ओ हमर सीनियर हरे, अउ ए कॉलेज के ओमन सबले बदमाश हरे। आवत जावत हर एक लड़की मन ला ओमन छेड़थे। अउ देख, अब हमन ला ओखर मन के आगू ले जाए ला पड़ही। चल, कोनो अउ डहर ले जाबो। रुक, कुछ नहीं होय, हम ओकर आगू ले जाबो। अरे, अरे नहीं यार, चल अब। अरे चल नहीं। तो, कम now. हाय सुप्रिया, हाय, आज तो भयंकर बोल्ड दिखत हस। हाय बॉयज। का बात हे जान, आज तो अब्बड़ हॉट अउ अब्बड़ स्वीट लागत हस। Nice dress. ओ ए, एला तो मैं कालेच ले हंव। अउ वैसे भी अगर मैं हॉट नहीं लगहूं तो तुमन मोला देखुच कहाँ ले? सच कहत हंव ना? बाय बाय। बाय सुप्रिया। देखे डियर, ए हरे सुप्रिया नंदा, उहू इही कॉलेज म पढ़थे। इही आय आज के कल्चर। बने होइस हमन ए सब ले दूर हन। अब तैं का ओती देखत हस? हेलो, हाँ? चल क्लास के टाइम होगे। ओमन ला छोड़, पढ़ाई में ध्यान दे। का हाल हे दोस्त? अउ का हाल चाल हे? अउ सब ठीक? अरे ददा रे, देख, ओ मन यहाँ घलोक आगे। चल यार, अब हमन ए मेर ले जाएंगे। नहीं, नहीं, वेट। ओ, हाय सुप्रिया। हाय। आ, बैठ ना सुप्रिया। अउ का हाल हे? का करत हव तुमन? भइगे कुछु नहीं, तोरे इंतजार अउ तोरे दीदार। Flirty boys. अब तेला फ्लर्ट कहस या कुछु अउ, बट रियली ते बहुत इंतजार कराएस यार। मैं हा? का चीज बर? हमर संग लॉन्ग ड्राइव में चले बर। अब मान भी जा ना यार, सिरतोन में बहुत मजा आही, चल ना प्लीज। त मेहा कब मना करे हंव? त चल, आज सांझ कन जाबो। आज? नहीं, नहीं, आज नहीं, सॉरी, आज मोला बहुत इंपॉर्टेंट काम हे। फेर बहाना, लास्ट टाइम भी ते यही कहे रहेस ना। I know, but really आज नहीं हो पाही। अगला हफ्ता के प्रोग्राम रखो त मैं हा जा सकथंव। एक हफ्ता? चलो, अब मोरो से एखर मन के तमाशा सहन नहीं होवत हे। Guys, wait, wait for a minute. अब तोला का होगे? तोला ये सब काबर देखना हे? यही, जौन बात मैं नोटिस करे हंव, वो शायद तुमन नहीं करे हो। एला छोड़, ये तो लड़का हे। फिर ये बात तेहा कैसे नोटिस नहीं करेस विजया? तै तो एक लड़की हस। का? कौन से बात? यही कि हमन ओ दिन भी ओ लड़का मन के आगू ले गे रहेन, फिर ओ दिन भी ओ लड़का मन हमन ला नोटिस नहीं करिस, अउ आज भी हमन इहाँ बैठे हन, अउ आज भी हमन दोनों ला नोटिस नहीं करके ओ सुप्रिया के आगू दुम हिलात हे। यार, हमन भी तो लड़की हन, फिर वो इम्पोर्टेंस हमन ला काबर नहीं दे? तोला का होगे संजना, तेहा हमर माथा काबर पिराथस? आखिर ते बोलना का चाहत हस? Just wait and watch. अरे, अरे संजना रुक। Sahil, look here. Hello guys, how are you? What this, Sanjana? ए ते का पहिर के आए हस, हाँ? ए मोर नवा dress with my new style and new attitude. कैसे दिखत हंव मैं हा? बकवास लगत हस तेहा। सही कहत हवे ए हा। ये सब का ए? ये तोला का होगे संजना? मेहा केहे रहेंव ना, महू इम्पोर्टेंट हंव, अउ कखरो से कम भी नहीं। महू ला अटेंशन चाहिए। त ठीक है गाइस, बाय बाय। संजना, जे रास्ता में ते चलत हस, ओमा अटेंशन नहीं, बर्बादी मिली। हाथ छोड़ साहिल, अउ प्लीज मोला ये बर्बादी अउ बदनामी के लेक्चर झन दव। मोला ये कॉलेज में अपन पहचान बनाना है, एखर सेती ये शो ऑफ बड़ जरूरी है। अउ एखर अच्छा खासा एग्जाम्पल मैं तोला अभी देवत हूँ। अभी देख, देख, देख। अबे, ये तो एकदम फटाका दिखत हे बे। अरे का भाई, एकर साथ तो दिवाली मैं ही मनाहूँ। चुप कर रे कमीना, ये तो सिर्फ मोरेच हरे बे। चुप बे साले। अरे, ओ हेलो, अरे, ओ मैडम। कैसे हो मैडम? कहाँ जात हो? अरे देख तो अरे एक बार सुनो मैडम। ए मैडम, अरे सुनो, एक बार बात ला सुन ले। अरे सुन तो ले मोर कहाँ मटक के जात हो? सुन तो ले। अरे एक बार तो रुको। साहिल देख। अब देख ओला मैं किसे पटात हंव। अरे यार देख, का दिखत हे यार। अबे देख, चल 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 चल। हाँ चल चल। ते ओती बैठ। Hi, I am Rupesh. Vikas. आप मन ए कॉलेज में नवा एडमिशन ले हव। अउ तोर नाम संजना श्रीवास्तव, right? BA first year, section A, है ना? का बात हे, आप मन मोर बारे म सब कुछ जानथव? एमे जाने वाला का बात हे? हमन ए कॉलेज के सब्बो लड़की लड़का ल जानथन, वो भी पर्सनली। अउ तोला भी हमन पर्सनली जानना चाहत हन। वैसे जान पहचान तो हमर मन के हो गे हे। Now what? हाँ, हाँ, फ्रेंड्स। फ्रेंड्स? हाँ। फिर मैं आप मन से फ्रेंडशिप काबर करंव? आप तो सुप्रिया नंदा के भी फ्रेंड हरव। अरे, अरे, वो तो अइसने हे। अरे, बात ये हे कि वो बिचारी से कोनो बातचीत नहीं करे, तो थोड़ा बहुत हाय हेलो कर लेथन। पर तोर बात तो सबसे अलग हे। काबर? अइसे का हे मोर में? ये ले, तो तोला नहीं मालूम? You are damn beautiful girl in this college, sweet and hot. In fact, very, very sexy. ए तो आप सुप्रिया से भी कहत होहू। हाँ? वो तो झूठ बोलथन। एक झूठ ले वो बिचारी ल खुशी मिल जाथे, तो हमर का जाथे? पर हमन तोर से झूठ नहीं बोलत हन, madam. You are mind blowing. तुम्हर सुंदरता शब्दन में बयान नहीं कर सकन। ओह रियली? बट मोर एक शर्त हे। का? का? अगर मोर ले दोस्ती करना हे, त सिर्फ मोर ले दोस्ती करे ला पड़ही। सुप्रिया नंदा ला छोड़े ला पड़ही। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। स्टूपिड। त अब ले फ्रेंड्स? Friends. Thank you. अबे काली के बारे में बोल ना। संजना जी, जब हमन फ्रेंड बन चुके हैं तो आपसे का छुपाना? काबर? का होइस? बोलो ना। असल में काली हमर फ्रेंड तुषार के बर्थडे, जेला हमन सेलिब्रेट करना चाहत हन। ओह रियली? Very nice. अगर सेलिब्रेशन में तहूँ ह शामिल हो जाबे, तो ये हमार खुशनसीबी होही। अच्छा, फिर वो कैसे? ज्यादा कुछ नहीं, कल चारों जना मन एक ठो पार्टी करबो, घूमबो फिरबो, मौज करबो, ओकर बाद एक लॉन्ग ड्राइव बर जाबो। तहूँ संग में चल ना। प्लीज फॉर अस, अब तो हमन दोस्त हन ना। का सोचत हस? अब अतेक झन सोच, हमर संग चल, बहुत मजा आही। हाँ, हाँ संजना जी, अब्बड़ मजा आही। एक बार हमर संग चल के तो देख। सिरतोन कहाथों, भगवान कसम, बहुत मजा आही। ओके, why not? वैसे कब निकलना होही? काली कॉलेज ले छुट्टी मारे ल पड़ही। अउ एमा बड़ मजा आथे। अब अतेक झन सोच, बस हाँ कहि दे। Okay, finally done. Thank you. Tushar, ये ले बियर। Thanks bro. Sanjana, ले तहूँ पिए beer. No thanks, I don't drink. कइसे करत हस? आज मोर जन्मदिन आय, आज तो मोला झन मना कर। संजना, just enjoy. P ले संजना, पी ले, कुछु नहीं होय, पी ले, पी ले। मजा आही, एक घाव पी के देख ना। मोर दिल राखे बर आज पी के देख ले, कुछु नहीं होय। हाँ, हाँ संजना, एक घाव पी के देख तो सही। चलो, पी के देखथंव। तुषार, गाड़ी काबर रोक देस? आज मोर बर्थडे हरय, अउ मैं बगैर गिफ्ट ले अपन जन्मदिन नइ मनावं। ओ सॉरी, फिर मैं तोर बर कुछु गिफ्ट नइ लाए हंव। हाँ, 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 ओकर कुछु जरूरत नइ हे। ते अपन आपेच म एक बेहतरीन गिफ्ट हरस। ए का बदतमीजी हे? अरे सुन ना संजना, एला बदतमीजी नहीं, हमर मन के बर्थडे सेलिब्रेशन समझ। अउ ते हमर बर्थडे के केक हरस, जेला हम काटबो भी खुद अउ खाबो भी खुद। अरे कहाँ बाहर निकलत हस मोर जान, रुक ना। प्लीज प्लीज, मोला जान दो, मोला घर जाना हे, प्लीज छोड़ दो। चल देबे, पहिली हमन ला केक तो काटन दे। भाई, ये तो मारथे घलो। कोनो बात नहीं, अब हमन मारबो। आ जा एती आ। मोला छोड़ दो, प्लीज, प्लीज मोला छोड़ दो। नहीं, नहीं, मोला छोड़ दो। नहीं, नहीं, मोला छोड़ दो, छोड़ दो मोला। जी हाँ सर, मोर साथ जो कुछ भी होए हे, ओखर जिम्मेदार मैं खुद हूँ। ना तो नादान रहे हंव, ना तो नादान बने हंव। मोर दोस्त मोला समझाइस भी, सिर्फ अटेंशन पाए बर जेन रद्दा में मैं चलत रहे हंव, ओ रद्दा म मोला बर्बादी अउ बदनामी के सिवा कुछु नइ मिलय। अउ होइस भी वही, ओमन सही रहिसे। अपन पहचान अउ इम्पोर्टेंस बर शो ऑफ के जेन रद्दा मेंहा अपनाए रहेंव, आज उही ह मोर जिंदगी खराब कर दिस। हर बेर जब कोनो लड़की के रेप होथे, त दोष लड़का मन ला दे जाथे। फेर कभू-कभू गलती हम जइसन लड़की मन के भी होथे, जे मन ला सब पता रथे, जे मन अपन हरकत ले अइसन लड़का मन के हैवानियत ला उकसाथे, शो ऑफ करथे। एकरे सेती सर, एमन जउन गलती मोर संग करिस हे, ओ आग ला हवा मैं दे हंव, जे ह मोला, मोर जिंदगी ला अउ मोर कैरेक्टर ला, दोनों ला ही बर्बाद करके रख दिस। आप एमन ला छोड़ दव सर, मोला एखर मन से कोनो शिकायत नइ हे, कोनो शिकायत नइ हे, कोनो शिकायत नइ हे। मैं आप मन ले एक बात कहना चाहत हंव संजना जी। हाँ। के ये दिखावा के जिंदगी नारी के चरित्र के सबले बड़े दुश्मन होथे। नारी के चरित्र ओकर गरिमा अउ ओकर मर्यादा के प्रतीक होथे। अब आप मन ये बात ला अच्छा तरीका से समझ गे होहू। मोहन। Yes sir. छोड़ दे एमन ला। हाँ जी।